आसन सजाई के चंदन लगाई के पूजा करा द बाबा पंडित बोलाई के सेवकन के करेला भलैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया आसन सजाई के चंदन लगाई के पूजा करा द बाबा पंडित बोलाई के सेवकन के करेला भलैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया डीजे ज्योति प्रकाश हाथ में कमल के फूल सब मैया हंस के सवारी ई तोर सब मैया हाथ में कमल के फूल सब मैया हंस के सवारी ई तोर सब मैया कमल के फूल मांगे शोभा छवा हसन भटन के नौता माये करियो शिकारी पूजब तोहर पैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया हाथ में कंगन छनक छन बाजे सरस्वती मैया के रूप निकलागे हाथ में कंगन छनक छन बाजे सरस्वती मैया के रूप निकलागे सजल पंडाल में सभे डीजे बजावता माई के ध्यान धके अर्जी लगावता भक्तन के पार करी नैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया डीजे जुटल बा ज्योति सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया रामधनपुर सोनी सरगम सारा कैली तैयारी राइटर शीतल के बगिया सवारी सोनी सरगम सारा कैली तैयारी राइटर शीतल के बगिया सवारी होके मगन सब झुमता गावता सुबोध प्रेमी गा के भजन सुनावता बोले ले माई के जयकारा दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया आसन सजाई के चंदन लगाई के पूजा करा द बाबा पंडित बोलाई के सेवकन के करेला भलैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया आसन सजाई के चंदन लगाई के पूजा करा द बाबा पंडित बोलाई के सेवकन के करेला भलैया दुआरी अइले सरस्वती मैया जुटल बा सबे एक ठैया दुआरी अइले सरस्वती मैया।